भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन करत करत अयोध्यापुरी चल दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के संगत लगिस, तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन संग रबे नहीं, त अब्बड़ नियम हे ददा। त गा भोजन पाय ल बइठ गे, त जेवनी डहर राख पानी ला, एती राखे चिमटा बरत जे। सेफ्टी का हे तो का कही, एती नी राखना हे पानी, ए डहर, जेवनी डहर। किसे? साधु साहीं बइठबे त अब्बड़ नियम हे। हव, मंतर पढ़थे, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। ये साधु मन के मंतर हे, ब्राह्मण मन अउ मंतर पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, भात जुड़ा दे। अरे कहि नी सकत ते, नी जानत ते अर्पण तो कर ले। हे भगवान कहि पाँव पर अउ खा, त ओतको टाइम नहीं आजकल। हौर हौर बोद दिही खाई, मरी जाय के कहीं डार दिही तो ओकर बबा नी बाँचत ते। अरे भगवान ला त अर्पण कर ले, त ओतको टाइम नहीं आजकल। अब निंदैया कोड़ैया मन करऊ, हौ। अभी रबी फसल चलत हे, लेवो बासी खा लो कबे त ढोल बेंदरा सही बइठे मेड़ में। अब बासी होगे त अइसे गोला झुलाथे, अइसे। वह स्वर्ग भेजी बिचारी। अरे तोर खाय बर एक पाँव परव खा, त नहीं अइसे करी। कई झन मन अइसे पिचकथे, अइसे, ओकर हाथ के पानी पिये ल नी भाय। कई झन मन जतका बड़ मुँह नी, ततका बड़ कांवरा कटकटा जाथे। अइसे कहे, आधा भात मुँह में, आधा भात अउ तरी में गिरत हे। अउ नी हमाथे वो चीर देकर मुँह ल देख ले। अरे वो भोजन ह तोरेच बर हे गा, कोनो नी लेके जाय, लेकिन सात्विक भोजन पा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर साधु संग 12 साल रबे, तब ओकर एक ठन गोठ ल जानबे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहिन ना, त संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत। ए प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मुंडन संस्कार कर दीन अउ जनेऊ पहिरइन, तोर नाव ल बदलबो बेटा। कथे मोर नाव बने नाव हे गा राम बोला। अरे साधु बनबे तब सब ल बदले लाग, हे नी? दुनिया भर मर गे अउ दुनिया भर जी गे, तोर कोनो परिवार नहीं हे अउ दुनिया भर के सब परिवार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का नाव रखूं? कथे राम बोला नाम हे, हे नी? प्रभाव उच्च रही लेकिन नाम अलग रही। त का नाम रखबू महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी, तेरा नाम जी तुलसी, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धर्म कमावे, दुनिया में धर्म कमावे, रामे नाम गुण गावे, गुण गावे। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुर्गा मैया की जय। तो नाम तुलसीदास होही बेटा। अब अभी पक्का साधु नहीं बने हस, त कइसे करे लागही? तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के लानबे जा, तब ते पक्का साधु बनबे। कथे मैं दई ददा ल नी जानों गा, काला उहाँ, हे नी? मैं कहाँ जाहूँ? त हमन बतात हन बेटा, चित्रकूट जिला म राजापुर नाम के गांव हे। तोर पिता के नाम आत्माराम, माता के नाम हुलसी, अउ दोनों परम धाम चल दी। वो गांव ले भिक्षा मांग के लान सकथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव गुरुजी, धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास अयोध्यापुरी ले राजापुर गांव आके भिक्षा मांगत मांगत, भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तो ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। अइसे पांच घर ल मांग, सुदामा चरित्र सुने हो नहीं भागवत में? पांच घर ल मांगे बिचारा, पांच घर मिल गे तेल खाय अउ छठवां घर नहीं जाय, भले लइका मन रो रो के सूत जाय गा। कर्मकांडी ब्राह्मण, तब भगवान ओला दिस, हे नी? अब आजकल के बाम्हन हे, पांच घर ल कथे। 10 गांव नी बांचे एक दिन, तब ले झोला नी भरत हे ओकर। कइसे? दरिद्रता हे तब कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन ल मांगना, एक झन उसने ब्राह्मण रहय गा, बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय ओमा, अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस। त पहिली तिहार बिहार के रोटी पीठा रांधन, चीला ला हरेली के दिन रांधन, आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। कइसे? अब चीला के कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजथे आदमी, हे डोसा लगा कथे, वो चीला के बड़े बबा हे, वो डोसा। कइसे? बरा मरा सब ल तिहार बर रांधन, अब कोई महत्व नहीं हे ओकर, तिहार असन लागथे। हाँ, पहिली तिहार बर रोटी पीठा रांधे, अब तिहार बर बइला ल रांधथे। कतका पन जीव हत्या होत हे। कइसे? हैं? एको कनी मइनसे ल अइसे खोरत दे तो कोकम दे, हाफ मर्डर में 6 महीना अंदर हो जाबे ते। एको कनी भाई, कई झन तो अपने कोकम के चल देथे। छोकरी मन ह, यहाँ दे, मोला सरी कोकमे हे कहीं, अउ अपने कोकमे हे, झगरा हो गे, अउ 6 महीना के सजा हो गे। कइसे? अउ कुकरी के मर्डर होत, तेकर का सजा हे कथे? ई सब पाप, इमे त कलजुग मरही, हे नी? हाँ, ई मरबो मन सब पाप बुरत जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जीव हत्या करत हन, ते फोकट थोरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय, अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस गा। ते घर बरा रांधत रहय, भिक्षाम देहि माता राम कथे, आव, आव महाराज, आव, आव। बरा रांधत हो दाई कथे, हाँ बाबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बाबा? कथे, अब देते हो त खातेन दाई। तब बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस ओ। दार के पीठी ल दे दिस गा, ओ पीठी ल धरिस अउ घर आ गे। बाम्हन महाराजिन ल कथे, ए महाराजिन, कथे, काय? एला बरा बना, अब मैं नहा के आत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला बरा बना, मैं नहा के आत हूँ किहिस गा। अई काकर घर के? तोला का करना हे, रांधे से मतलब हे, गांव भर ल जानबे, अइसे किहिस गा। अब बम्हनिन कथे, अब दुए झन तो अन दाई, काला नान नान बनाहूँ, रोंठ रोंठ बरा बना दिस साहब, बड़ बड़। पांच ठन बरा बनिस ददा, हाँ, थोरी चाकर सही, पांच ठन बरा। अब बाम्हन नहा के आइस तहन दे वो भात कथे, दू ठन बरा ल दिस बाम्हन ल। दू ठन बरा ल दिस बाम्हन कथे, के ठन बरा बना हे? पांच ठन। त मोला तीन ठन दे ना। नी देन दाई, जे खाय आठ, ते खाय पांच कहत। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाब। अरे त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना वो, नी देन। बाम्हन घुसिया गे, नी खांव कथे, झन खा। दू दी ठन तो दे हन तोला किहिस। बाम्हन रिसा के उठ गे ददा, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में मारे हे। बाम्हन रिसा के सूत गे। अब बाम्हन नी खाही त बम्हनिन थोरे खाही। बहुत सूत गे रिसा के। ओती ओ मुंह करे हे, एती ए मुंह करे हे। अइनी दिन बुड़ गे। हाँ, दिन बुड़िस त बम्हनिन कथे, अई दिया बारे के बेरा होगे, उठ जांव का दई? बम्हनिन कहत हे, अई मैं नी उठों, दिया बारहूं, काकरो सन गोठिया पारहूं, तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाम्हन शर्त राख दे रहय गा, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन। वो दिया बारे ल नी उठिस दुखही। बाम्हन कथे, हे भगवान, आरती पूजा के बेरा होगे, आरती करे बर उठ जांव का? त आरती करहूं त गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम नी उठन, हम तीन ठन खाबो किहिस। न बाम्हन नी उठिस, न बम्हनिन नी उठिस, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन ददा। अब दूती जुवार ले नी खाइन त नींद परही वो। 11 बजे रात ले छटपटाइन ददा भूख में। 12 बजे अइसे नींद पर गे भूखहा में, ते बिहान दिन पोहई तेला नी जानिन ओमन। बनिहान निकल गे, परोसी मन कथे, "ए महाराज, अरे उठो नहीं आओ, हद 8 बजत हे, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" "ए महाराजिन, अरे उठ ना बहिनी।" वो महाराजिन कथे, "मैं नी उठों दुखही, तोर संग गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट ना पोट, गांव के मन सकला गे गा, का होगे? वह एक जुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ नी उठत हे। सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। हाँ, मारिन धक्का, हव, कपाट ल टोरो किहिस गा। बाम्हन सुते सुते कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हे, अब एला टोर दिही त काला ओधाहूं, टोरन दे, नी उठन," किहिस। मारिन धक्का जवान मन नी, कपाट टूट गे गा। अउ कपाट टूटिस त जाके हलइन, "ए महाराज, ए महाराज।" त महाराज तो मिटका हे, "टोर तो डारे हो, काला उठहूं," किहिस। कपाट ल टोर डार रहा। हलइन गा, चिट न पोट, गांव के मन कथे, "नहीं हे भैया, महाराज जी, वो तो मैं हलान नहीं हे," कहत, वो जियत हे अजरहा। अउ एती मरित घोषित होगे। जा वो महाराजिन ल देखो, वो माता बन गी, "उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त महूं ल देस या।" "ए महाराजिन, ए।" वो चिट न पोट, "तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, उठहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट गा, महाराजिन उठिस, न महाराज उठिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिट पोट नी करिन, हव, अइनी, गांव के मन कथे, "माता मन जाग देखू, चिट न पोट, महाराजिन नहीं हे बहिनी, महाराज सन में सती हो गे, कहाथे। वो सती होय धुन अति करत हे, दुखही। मरे के एक्टिंग करत हे, सती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइ नी, रोए लग गे। हाँ, गाँव के मन ऐलान हो गे, सुनो, सुनो, बाम्हन बम्हनिन मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो। अउ मन जियत हे, चिता लेसे बर लकड़ी निकालो हो कि बम्हनिन कथे, निकालन दे, नेवठन किस। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। महाराज गा छीत दुहूं कहे। आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ लई छीते के शुरू हो गे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे छीतन दे, नेवठन किस। अउ मसान गड्ढा जात रहय। अउ दू दी ठन लाश ला लेगत रही, त ओती ले पुलिस वाला आगे गा। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। पहिली घोड़ा म आय गा, अब घोड़ा म आय पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" "महाराज महाराजिन हे साहब, अब मर गे त शमशान लेगत हन।" "महाराज जी?" कथे, "हव, चलो भाई, महूं जहूं," किहिस गा। अब पुलिस वाला घलोक चल दिस ओकर संग। अब घोड़ा रहय तेकर बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन, अउ सियान मन पुलिस वाला संग बइठ गे। टूरा मन ल कथे, "पांच झन ल जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। त पांच झन गिन, त एक झन डारा डोलाथे अइसे, वो मरे हे ते मन ल। जियत मइनसे के माछी खेदइया नइ मिले, मरथे तेला उहां मसान गड्ढा म डारा डोलाथन हमन अइसे। कइसे? ओला जियत जियत डोला देते त का होतिस? त मर गे तेला डारा डोलाव गा, रचत ले कथे। चार झन मन चिता रचत रहय। वो सोचिन ओमन, पति पत्नी तो यार काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव कि। एके म रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, उहां ल ऊपर में अउ खोटला राखथे। अब्बड़ लकड़ी बाम्हन के छाती मढ़ाइस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे मढ़ाइस हे त बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही, अब कइसे करों?" कहिके वो खोटला ल फेंकिस बाम्हन भड़ाक। अब भड़ाक ले फेंकिस, अब उठ गे। अब बम्हनिन सुते हे तेला कहाथे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किस। अब बम्हनिन सुते रहय ते उठ गे ददा, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहाथे। अब बाम्हन दू झन ल, ये रचइया मन भागही त बइठइया मन रही गा। भागिन, गजब भगई भागिन। अब सबो भागत हे, पुलिस वाला होय ल थोरे होही, वहू ल डर हे। वो घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरा नइ पइस हे, डरे डर मारिस कोर्रा नी, खूंटा टोर दिस गा खूंटा ला घोड़ा। अउ टूटहा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागत हे, डरे डर में पुलिस वाला मारे कोर्रा त घोड़ा भागे गा। अउ जस भागे नी त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करे हूं दाई, आय भर रहे हूं मैं।" वो का परे ते लोग का जाने हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की। घरो घर कपाट लग गे, जेमन चिता रचत रहय, तेमन तो गोड़ा तरी म खुसरे रहय। अरे आ ना रे, कथे नी वो हमन ल चिन डारे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहाथे। अब बाम्हन दू झन ल, घरो घर कपाट लग गे ददा, बाम्हन बम्हनिन जाग गे, अब हम मइनसे खाबो कहाथे, कहाथे। बम्हनिन जादा खा खाय, कथे बहिनी तीन झन ल खाही वो। अब बाम्हन दू झन ल। त गा, घरो घर कपाट लगिस, हे नी, त वो झगरा होत आथे ओमन, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर वाला अइसे कपाट बल देखत रहय। उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठियान दोखा, हमरे घर पांच झन हन," कहात। डर का नइ करथे। बीच गली म आइन, बीच गली म आइन, तब चिल्लाइन, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे, बरा के।" तब सियनहा मन आइन गा हिम्मती मन, "काय?" कथे, "मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे। जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरहीन अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जाय रतिस। जा तुंहर बरा ल खा डारहूं।" बरा ल जाके देखथे त ओमे लार ओरमत रहय बरा म। रात भर अउ दिन भर में बरा बांचही हो, न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइस, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। तो लालच बुरी बला हे, कोई चीज में लालच करबे त ओमे संकट आथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 चरणों में प्रणाम, प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा मांगत मांगत तुलसीदास महाराज उही राजापुर गांव आ गे गा। त गा, भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षाम देहि मातरम। जे देखे साधु ला खुश हो जाय। कोन गांव रथस महाराज? तब तुलसीदास कहे लगे, दाई, संत महात्मा मन बताय हे कि इहिचे मोर जन्म स्थान हे। हाँ, इही मोर गांव हे। अई, काकर घर के? दाई ददा ल त नी जानों, लेकिन महात्मा मन बताइन हे कि पिता के नाम आत्माराम दुबे, अउ माता जी के नाम हुलसी। गांव के मन कथे, अई, ये 12 महीना म जनम धरिस ते लइका ए दाई। होते साठ एकर पिता त्याग दिस, एकर महतारी मर गे। गांवे के महाराज हे या, सब भिक्षा भ्रमण करिस। गांव के मन, सियान मन कहे लगे, "अरे, गांवे के लइका हे जी, अउ कहां जान देबो एला? त एक काम करो, तोर पैतृक संपत्ति हे महाराज, अउ तोर कुटिया ल बना देथन, इहिचे निवास करबे, अउ कहां जाबे?" कथे, "का होही बबा हो?" अइसे किहिस, ओकर घर ल बनाए लग गे। मेरे झोपड़ी के भाग आज राम आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी। अउ हाँ, बाजा ल बंद कर, बिन बाजा पेटी। मेरे झोपड़ी के भाग आज जाग। पाछू डहर के मन, ये मन तो भजही के मन ला डर के। ओ डहर के मन, हमला का करना हे, हमन तो सगन कहात हे, हे नी? लुगरा दे डारे हो का ए मन ले? मैं रोकवा देथों ना, मैं सबके दवई हे हमर करा। हे नी? अउ तहन जाके गोठियात रहो, एक हाथ के चेंदरा नी दी दाई। अउ छट्ठी घर में नी, कभू पहिली मत दे, पहिली दे ते रेंगिस हो। अब तो मैं बता देथों, छट्ठी घर में फोन करथे त कार्यक्रम हे महाराज का, हाँ, एक काम करबे, खवाबे जरूर, चार घांव नाश्ता दे देबे, लेकिन लुगरा भर ल मत दे रबे। काबर लुगरा दे त भागी, कई ठन ओ की जबरन के ओ बस वाला ल कोचक देथे, "चल न ते जहूं कबे तहन हमन जाबो," कहे। मोर अउ बुकिंग हे भाई, मोला जाना हे कही, तहन खुदे बइठबे। अब बिदा देबे ते, हे नी? त सेमरक मन झलोक चल दिही का उसने? हे नी? अब ध्यान कथा म रहा, एती भजन सब ल करना हे दाई ददा हो, एती ध्यान रहे, झूम जा, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग न खिसको। अइसे हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मैं भले मत देखों, मंदिर वाला देखत, वो भीतरी में ते। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गो दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गो दीवानों का दीवाना। ओ, आई गो दीवानों का दीवाना। आई गो दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। बोल दुर्गा मैया की जय। कुटिया ल बना के भिक्षा भ्रमण करे दिन में तुलसीदास महाराज, अउ रात के राम कथा सुनाय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव सियान मन कथे जी, ब्राह्मण लइका हे जी, अब एला अउ कहाँ जान देबो, इहिचे निवास रहे। दई ददा बीत गे हे, अउ सज्ञान होत हे, तब कइसे? दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नी बताइन, यमुना नदी रहत एकर ओ पार एक विधवा ब्राह्मणी माता निवास करे। एक झन बेटा, एक झन बेटी, बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे गा सियान मन लड़की देखे बर, तुलसीदास ल नी बताय। अउ जा कहे लग गे ब्राह्मणी दाई, हमर गांव महाराज रहिस तेला जानत हो, ओकरे बेटा अयोध्यापुरी से, हाँ, वेद के प्रवक्ता बन के आ गे, कर्मकांडी ब्राह्मण हे। अब ओकरे बर तोर बेटी ल मांगे ल आए हंव। कथे दई ददा त नइ हे, जानत तो हो, गांव के मन जस ल लूर देबो कहि कहत हंव। अइसे कहिस तब कथे, ददा हो, मोर घर बेटी हे, लेकिन शादी करे के ताकत नइ हे मोर। हाँ, त उसने तो ओकरो ए, हमन दार चौर करके कर देबो बर बिहाव। ए, का होही बबा हो, दिन तिथि धर दिन, सनिच्चर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। ए, दूल्हा दुल्ही ल नी देखे हे, न दुल्ही ह दूल्हा ल नी देखे। पहिली उसने तय होय, सियान मन जेकर सन धरा दे, ओकरे सन जीवन बिताए। त गा, दूल्हा ल दुल्ही नी देखे रहा, त ओ मेछर्राई धुन बनवाए तेला। हव, ओ डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही अपन जमाना के ला। त गा, पहिली नी देखे रहा, दूल्हा डउका मेछर्राई धुन बनवाए तेला। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, ओ धाय वाला, अइसे थलकुलिया म चाहा पीबे त पहिली भोग ल उही लगाय। हे नी, आधा बाँच जाय तेला घर वाली दे दो, चाहा ल पी कथे टार, तोर लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन छाप ऊपर धार चघथे मेछा, एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही नहीं से, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नी देखे रहे गा, ये दूल्हा, हे नी? अउ सियाने मन जाय, अउ सियान मन हर चीज ल परखथे। बहू बेटी देखे ल भेजत हो ना, त सियान मन ल भेज। वो बहू ल देखही त परखथे, रेंगही त ओकर पाँव ल देखही, पाँव ल। बने दनदन ले पाँव माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ छोकरी देख के आए हन। त टूरा मन कहा, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नी सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही त बहू ल कइसे करबे नान के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़इया बर पढ़इया, हे नी, कमइया बर कमइया, तब तो गिरस्ती चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, सनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। ए तुलसीदास ला बतइन, बाबू, तोर बर बिहाव कर देबो कहि सोचत हन। कथे, का होही बबा हो? हे नी, पिता बरोबर तुमन ल मान के गांव निवास करे हन। कथे, ले ठीक हे, हमन तय कर दे हन, ऐलान हो गे, इहिंचे खाव, इहिंचे कमाव, मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाव। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बका। गांव भर के बीड़ी बाँचही हो, बाँच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव, सुकला भांठा में की, इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे, लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। कतको बड़ बैंड पार्टी लानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के ठोकथे मोहरी वाला मन, दइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत। फूट जाही ओकर बबा नी बाँचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे, वो रेंगत रथे अइसे। मोला कष्टुटी हो हे भइया, खेगले। 10 किलो के मेलथल जुला हे कहाँ? हे नी? काय? हे? हाँ, आओ, आओ ना, आओ, हमन बनाबो, काला बनाई। बइठाना त हमर जिम्मेदारी, आओ, एक कनी सरको दई हो, वो गोड़ हाथ लमाए ते सकेल दे। हाँ, आ जाओ, आओ, आओ। चटई एको ठन नइ हे गा, चटई। ये दे कर बन जतिस, ये दे कर। सबो झन हम आ जाए। पानी दे। चटई एको ठन होई, व्यवस्था कर दे। भगवान के चरण कमल हे। श्री संदीप साहू, ग्राम शुक्ला भांठा, 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। शनि मंदिर शुक्ला भांठा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, धनेश्वर सिन्हा, लक्ष्मी सिन्हा, ग्राम पीपरछेड़ी से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रीमान गैराम ठाकुर जी, ठाकुर लिखा हे, फेर धुरु लिखा हे। हाँ, वो जो हो, हे नी, ऊपर में कोष्टक में धुरु, ओकर बाद ठाकुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त धुरु मन ठाकुर नी लिखे अउ ठाकुर मन धुरु नी लिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुक्ला भांठा से 101 रुपया द्रव्य दान, हाँ, भागवत पारा से द्रव्य दान अर्पण करे हे। मुस्कान रोशनी 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से राधा कृष्ण भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की। चलो भजन। हाँ, अभी आए ते मान कथे, मोला बता दे। झूम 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 राम रस पी पी। झूम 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 मेरे राम रस पी पी के। राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता, एला उलहू का? हाँ, बोले बजाना हे, मैं गाना हे। क्या क्या? सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, तो बाजा लग गे, निसान कहे लगे रे, हमो बाप के बेटा न, कोई कमी नइ हे, हे नी? इधर की बड़ कने हम यहाँ पर निसान ला बांध देबे वो, वो रेंगत हे अइसे, मोला त कस टूटी हो हे भइया कहे के। ता हाँ, कतका जोर से बात हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कहे लगे रे, हमो बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। तो निसान का कहाथे, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ अतका जोर से मारत हो त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जे ओकर। कइसे? अउ मारबे त पिराथे बिचारा, रोथे। मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे निसान। अब मर गेंव ददा कही तेला चुप करे हे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कुहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे दो, कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर कहूँ झिम झाम देख के मड़वा म चघ जहूँ कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ ठुनिया म टांग दे, काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला आगा, त ए गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना। त ए गोला का कहाथे? अइसन झन कर, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ गे। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघरी मौर अउ सुंदर तेल हरदी। हाँ, तुलसीदास महाराज के चढ़ाय लग गे, ब्राह्मण शादी हे गा, उहाँ कहाँ के लफड़ा? गौरी गणेश मढ़ाइन पूजा करे बर पंडित देवता ल बलाय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे कही, तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता अंते तंते होगे तो धर जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता आहे त लक्ष्मी समर्पण करबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती के तैयारी, तेल हरदी चढ़ाए लग गे, हे नी? गांव में ऐलान होगे, देखो भाई, हाँ, सब घर से जाना हे, एक एक झन ला तैयार करो, हाँ, शादी में सम्मिलित हो अउ सब काम ला निपटाना हे। हमरे गांव काम हे जी, अउ लइका के जस करबो कहिके घरो घर ले माता मन सब पहुंचे रहा। तब एका तेल चढ़ गे, अचरा दे माता मन, मान लो तुलसीदास, ये मोर थोड़े बनही वो दाढ़ी मेछा वाला। हाँ, एमन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे एकर। तब तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन। हाँ, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो प्रिया। हनुमान हो, हनुमान। अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। वो जंगल डहर, तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में, या। तब भियां म गिरत हे, नहीं बनत हो, तेंदू हे। अंते तंते गायक नहीं होय। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, वो लइका के संस्कार मत बिगाड़। बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुंह उल्टा, मड़वा घर में झन रह। कइसे? हाँ? त मरनी हरनी नहीं छोड़े जा रहा हम। काकरो दई ददा मरे हे, लोड मंद पिए। अब पी डारे हे त चुपे नहीं रहतिस गा। त गड्ढा कोड़ा के माटी दे बर तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा, वो कोड़ो, पहली उला पाट रे, त ओला पाटबो कहे के लगे। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत, बुरी आदत तो सुधार के रखना है ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। चलो, चलो, जल्दी बारात जाना है। धोती, बंगाली, शेरवानी, है नी? ऐसे वाला मऊ, ऐसे। पानी वानी पीए बर टारबिन तैया बड़ सुंदर है, देखना, देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न ऐसे वाला मऊर नहीं है, ऐसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दी अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथे में। त कइसे मऊर सोभही? अइसे बंधई सोपत बनही। झपिया के लुगरा अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हस सजा रहा। कइसे? वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, सजा के रखना, मुझे आ गोरी आएंगे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ाथे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना है। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, मारो घाले। ये सब गाना, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, गरमाथे अउ कइसे लागत? तोला लागत तइसे ओला लागत। कइसे? इहाँ पंखा चलत, इहाँ गरमात जरहा, अउ कइसे लागही तो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, त पहिली गाना पति बर रहय नी, तहू भगवान ऊपर समर्पण रहय जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवी। सब ला गाना हे अपन अपन पति बर। कइसे? सब ताली बजाओ। अब जे ताली नहीं बजात हे ना, समझ जाओ, खटर पटर हो का हे वो। पति बर प्रेमे नइ हे तब तो नइ बजात हे, नइ बजही तेला देखहू अगल बगल। सही में होय होय। तुम्ही मेर मंदिर, तुम्ही मेर फूल। उसने नहीं, तुमन तो वहां सांप निकालते के सही फटफिट फटफट करत। अरे भजन करते हुए बजाना हे भाई। तुम्ही मेर मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही मेर मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता। तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही मेर मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती सुंदर निकले लग गे, गाड़ी बइला म बराती चले जात हे गा, गाड़ा बइला। हे नी? कबीर जी कहि दिस, देखो भइया, ये दुनिया के मन उल्टा नाव धरथे। चलती को गाड़ा कहे, कबीर जी कहाथे, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। हमन उल्टा नाव धरथन, गाड़ा काला कहना चाहिए, असल में एक जगह गड़े तेकर नाव गाड़ा होना चाहिए। त ढुलथे तेला गाड़ा कथन हमन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा। खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। कइसे? खोगे कथे नहीं, गुमसुदा होगे, खोगे। त खोवा कथन, खोवा काला कथन, जे सही साबुत हे। एक करहई, हाँ, दूध ल औंटा दे, खोवा मिठाई बन गे, तेला खोवा कथन। हे नी? वो सही साबुत हे। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। हे नी? सही खाता रथे, व्यापारी मन बही खाता बनाथे, ओमे सही सही लिखाय रथे, इतना पैसा लेना हे, इतना देना हे, ओमे सही लिखाय हे, ओकर खाता के नाव का हे? बही। अउ खाता बइहा जाही तो व्यापारी बांचही। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए, त ओला बही खाता कथन हमन, हे नी? कबीर जी कथे, दुनिया के मन उल्टा नाव धरथे ददा, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, अउ सही को बही कहे, देख कबीरा रोवा। गाड़ी बइला म चले लग गे, नदी ल पार करिन, अउ सुंदर गरीब घर के शादी गा, परघइन हे, हाँ, जेवनासा दिन सुंदर धर्म टीका म बइठार दिन दोनों ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन तोर टीका ए नोनी? अचार, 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 अचार। कोन तोर टीका ए नोनी? आवो मोर दाई, कोन तोर टीका ए नोनी? करे लग गे। माता मन धर्म टीका अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, बेटी जा, आज ले पहुना होगे, सगा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेटी विदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? बेटी विदा होथे त सबले ज्यादा कोन रोथे? मौसी ह, मौसी ही रोही कहीं आय। वो टिकान टिके तेकर सेती रोवत हे। माँ, फॉर्मेलिटी ए, भोरहा मत रबे। हव, उद्दे बेटी मौर सौंपही अउ रोही। रुद्र प्रताप के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी विदा करही, मौर सौंपही, ततकी जुवार माता हा, मैं का करूं बेटी? कही, देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। ये दांत ओंठ ला चाबत हे कही। अब एक्के कनी डेरोठी निकलही नहीं, तहान टूंग टांग उठ जाथे, उई दई। आई रमेशरी रोटी पीठा सकलो नहीं आका। तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। तब बेटी विदा होथे ना, त सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले दुनिया ओकर आंसू नहीं देखे, लेकिन पिता के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ, त तो तुमन कसम खाथो, हमू बाप के बेटी हन। लुटरू पुटरू के बेटी समझे हस का? अरे आन रे भीतरी तो डेरोठी ल नहीं खूंदन। हमू बाप के बेटी हन। माता मन झगरा होथे त, हमन झगरा होथन त दई कसम खाथन। माँ कसम रे, का समझथस कहे। एक दिन निकल के हाथ रथे। हमन दई कसम वालन, तुमन ददा कसम वालन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ना। कइसे विदा करे लग गे, अब विदा करिस त वापस आइस रत्नावली। जब ले शादी करके लानिस हे तुलसीदास, ओतका दिन ले ओकर हृदय में भक्ति के निवास रहिस हे। कइसे? हे नी? अउ जब ले रत्नावली लानिस हे, माया झपा गे ददा। तब मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। काय? हाँ, अवध राम साहू के ओर से द्रव्य दान भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का कथे? मुड़ी ला डोलाव पथरा हो, एको ठन प्रतियोगिता म देखे हस? मई लोगन ला देख के मई लोगन मोहाही, बल्कि अउ दुश्मनी हो जाथे। एको झन बने पहिर के रेंग दिही नी, त ओला देख के मिट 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 करत मुर्दा रेंगथे। एकरेच कर होही या, त ते डामर गोली भर के राखे ना संदूक में। अउ पहिरे बर तो सब, हव, माता मन श्रृंगार प्रिय हे भाई, हव, कतको लुगरा ले दे उंकर बर, एक संदूक पेटी ही नी, तब ले वही चो। ऊंच ऊंच ल पहिरबो, लेबे नहीं। तागा, तब तो गाना बने हे। मोर बर ले दे तेरा। ये फंसे होही उसने में। ये ले होही तब ये खुश हो जा। हमरे घर के चलत हे गाना हे। तागा, फूलबहारी लेवा होही। हाँ, चल बइठ जा उधर, बइठ। तोला देख के घबरा जात हे आदमी। मोर बर ले दे तेरा। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू। कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले दे तेरा। मैया की जय। त तुलसीदास ओतका दिन के, है नी, भक्ति निवास रहिस हे। अब जब ले, है नी, रत्नावली लानिस नी, त माया झपा गे। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी हे। त भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस नी, त भगवान के निवास रहिस हे। अउ जब ले रत्नावली लानिस, हाँ, सुंदरता मोहा गे, माया म झपा गे, कहाँ कथा वथा ददा? हाँ, गांव के मन कहाथे, अब महाराज, महाराजिन आगे जी, रंधइया गढ़इया, अब महाराज ह बने कथा सुनही कथे। कहाँ कथा सुनही? वो तो बेथा म भुला गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी प्रेम में अतका आसक्त हो गे, त तुलसीदास कथा वथा ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, 2 साल ले तीजा नी भेजिस, 2 साल ले तीजा नी भेजिस। हव, तुमन ल भेजथे नी तीजा? मुड़ी ल डोलाव, तुंहर हुलसी मान कथे। अउ तुलसीदास ले बने हे ददा, वो 2 साल ले तीजा नी भेजिस। ओकर भई आय गा हरिसुख हा, भांटो कथे, काय हरिसुख? झोला म ठेठरी परे हे जी, अउ तीजा ले बर आय हंव कथे। तोर झोला के ठेठरी ल धर अउ जा, हमर घर के नी जाय तीजा वीजा। सबके बेटी बहिनी मन तीजा दे, हव, सब घर जाही, हमर घर के नी जाय गा। 2 साल ले तीजा नी भेजिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल ले तीजा नी भेजिस। हाँ, तीसरा साल तीजा के मौका फेर लगे रहय गा। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, ओतकी जुवार हरिसुख के आती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जौनी मारत रहय रत्नावली, दीदी कथे, काय हरिसुख? हाँ, आय आ, बइठ बइठ। कइसे आय भइया? तीजा ले बर आय हंव दीदी। कि ते काबर आय होबे? हाँ भइया, तोर भांटो नी भेजे तेला जानत हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो कहे लगे, दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे ते ओकर मुख ला देखे नी पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी तबियत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहू। रो डारिस गा रत्नावली। हरिसुख, बइठ भइया, जहूं किहिस। कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, परोसिन ल बता दिस, बहिनी, महाराज ल बता दूं, मैं अपन मइके जात हंव, मोर महतारी के तबियत खराब हे। रत्नावली हरिसुख चल दिन, अउ तुलसीदास ओतकी जुवार वापसी होगे। अच्छा चुरे पके के बेरा आय वो। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्ण, अइसे कहाथे, संखरी लगे हे। रत्ना, कथे, कहाँ रत्ना? वो तो खसक गे हे उहाँ ले। ये रत्नावली, अउ चिल्लाइस त परोसिन आगे, महाराज, बरोर बरोर झन चिल्लात रहा। कहाँ हे रत्नावली? कथे, ओकर मइके गे हे, ओकर भई ले ला रिहिस। कहे लगे, रे, बिना बताए चल दिस, मरे जिए के जुवार तोला पूछत रही, खोजत रही, ओकर महतारी के तबियत खराब। संखरी ला थेल लेतिस गा तुलसीदास। उही कर बइठ गे, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे, वो कहाथे। अतका आसक्त, संखरी नी हेरिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आजो काले उसने कई झन टूरा, छोकरी तीजा जाही त अपनो तीजा चल देथे, जा। अब मैं एके झन कहाँ रांध के खाहूं गा, इहिंचे आगे हंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन कहाँ खाबे, आ जा रहा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अतका आसक्त हे, शायदे कोनो उसने फंसे रही होही गा। हाँ। तोर बिना चाबे बर कुदाथे वो घर हा। संखरी ला थेल लेतिस, पानी नी पीस गा तुलसीदास। भादो के महीना हे जी, रज रज पानी बरसे लग गे, बादर चमके लग गे, चिड़ी, हाँ, बादर पानी बरसत हे। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन। सब ला गाना हे, ओल्ड गाना हे, वह डोकरा जमाना के। ये टिप टिप नहीं दे ला। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई हालात सुबह। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई हालात सुबह। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। कोई कोई हालात फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई हालात फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई बादर गरजे लग गे, नदिया पूरा आगे ददा। तब यमुना नदी पूरा आहे, तब पहिली पूरा आथे, तेमे नहीं जाना चाहिए। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई ठन मटेरियल। अभी आधा रात के चल दिस गा, भरे पूरा में रज रज पानी बरसत हे। रतना, मोला तोर से मिलना हे, कहात हे। है नी, पानी पूरा ला देख ले, अजरहा नहीं तो। ये दे, प्रेम में रथे नहीं तेला, ओकर आँखी नहीं दिखे, मैं बता देत। माया के पर्दा परे हे। ये दे, पहुँचे लग गे, अतका पानी में गिस, अउ गिस ते अतका हो गे, अउ गिस ते मुड़ पुलिस, ए बाबा, मर जाहूँ बाबा। फेर निकल गे, रतना, ये नदिया ल कइसे पार करंव? ओतकी जुवार बिजली चमकिस गा। अब बादर चमकिस हे, त लाश बोहात आत रहा, मुर्दा। हौ। है नी? देवारी सोई माटी बोहात आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस कथे, वाह रतना, मैं मया करथों तइसने तहू मया करथस वो। तब तो नहाखी के एक डोंगा भेजे हे, करो, वो डोंगा हे ते नी दिखत तोला। काय तेला? कइसे? अब मरे रही मुर्दा ते बने दिखी वो। है? उद्दे मरही ते 1 घंटा तक बने। है नी? तहन दूसरा घंटा होथे तहन छीतो गा सेंट वेंट तब बोहबोन कथे। कइसे? त वो तो माटी देवा हे कब के। अब पानी म फूल गे हे, अड़ गे हे, बोहात आत हे बिचारा। अइसे उसने बने दिखी मुर्दा। हमन नान नान रहेन गा, हमर गांव में एक झन फांसी हो, अउ पढ़ के आत रहन, देखन, चल देन देखे बर, झूलत रहय। से अच्छा झूलथे यार, कहात हे। लइका मन ला का डर? हाँ, घूमेन, घूम घूम के देखेन, ओतका जुवार बने लागिस। भात खा के सुतेन, तहाँ रात के झूलिस होय। मैं 5 दिन ले नइ सुतें, वो दिन ले मैं नइ जांव, ते झूलत राजा रहा, दूसरा के नींद खराब करबे कहे। वो दिन ले ओदे करा अइसे, हाँ, ते जा, जा देखबे, ते जा। अइसे सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बड़ संकट आ जाय, मरे के उपाय नइ करना चाहिए आदमी ला। आजकल मरे के उपाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरबेस त ओकर प्रायश्चित हे का? कइसे? त हमन अंतिम ला सोचथन, तिही कि नइ रबे त का करबे? कतको बड़ गलती होगे, कतको बड़, है नी, घाटा होगे, कतको बड़ कहीं तोर बिगड़ गे, त मरे के रद्दा ल नइ अपनाना। भगवान जीवन दे त फोकट हे, ओकर जीवन में अउ प्रायश्चित कर, कोई प्रकार के, है नी, मिल जाही, त नहीं, डेमो करान। फेल होगे तब डेमो करान, है नी, कोनो भागत हे तहू डेमो करान, या गारी दे दिस कोनो तभो डेमो करान, अइसे हे आजकल। अइसन नहीं, ये जीवन ला सस्ता मत समझो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर लाश ला धर लीस, ओकर ऊपर बइठ गे तुलसीदास। अब बइठ के नहाक गे ददा ओ पार। अब नंदिया ल नहाक गे त ओला छोड़ नइ देतिस गा, ओ तीर तुरा के ओ धिया दिस। वापसी में काम आएगा कहिके। रज रज पानी बरसत हे, पहुंचिस गा। कहाँ? तुलसीदास अपन ससुरार। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रात। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रातिया। आधी रातिया हो, आधी रातिया। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रातिया। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रातिया। जय। आधा रात के तुलसीदास पहुंच गे, रज रज पानी बरसत हे। रत्ना, ए रत्नावली, खोल दरवाजा। वो तो सुते हे, नींद परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि सुते हे, ओकर माता सुते हे, रत्नावली सुते हे, रज रज पानी बरसत हे, नींद परे हे गा, नाक बाजत हे। कइसे? हाँ, अब्बड़ नाक बात हे, माता मन सब गारी देथे। घटारारा, हरा, घटारारा, कई झन केचक देथे, अइसे नहीं सुतस, घटार घटार करत आथस, कमाए धमाए बर दई, एकर घटारारा फरारारा मरत हे। ता डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर ओकर नाक ह घोला जाए रथे डोकरा मन के, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कथे जवनहा मन के। ता अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात। पहले नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कहिता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कतिल हवा जाही। छेका नहीं जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, घटारारा, भरार कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक बाजत हे, रज रज पानी बरसत हे, काला आवाज ला सुने, ओतकी जुवार बिजली फेर चमकिस गा, अउ चमकिस ता ये परवल वो परवल सांप लामे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े सांप। हम ए साल जगन्नाथ गेन ता नंदन कानन चल दे, ऊंचे देखे में किंग कोबरा, हव, इहाँ ले वहाँ घर अक माटी असन, त नी लाम जाही, ये परवल, ये परवल। मुड़ी ओ डहार, पूछी ए डहार, अउ देखिस नहीं त वाह रतना, नंदिया ल नहाही कहिके डोंगा भेज दे हो, कपाट ल खोले झन लागे कहिके, यहाँ डोर बांध दे हे कहिके, ओ सांप के पूछी ल धर के चघ गे। अउ खिड़की वाले चघिस, पटौवा वाले उतर गे, रतना वाली सुते हे तेकर मुरसरिया म बइठ गे जाके। नींद परे, अउ अचानक कोनो ल छी देबे त नहीं घबरा जाही। रतना वाली घबरा गे, चोर, चोर, चोर। अउ चोर किही तब तो तुलसीदास कथे, चोर नहीं हों, तुलसी हरों, तोर मार गारी खवाबे का। रतना वाली कथे, महाराज, ये भरे बरसात में ते कइसे आ गे? अई नी, वाह, ते तो डोंगा पे टार धई नी भेजन हम, चल तो देखाबे कि जाके देखथे, तो खिसोरे हे मुर्दा, ई डोंगा हे। अब हम का जानन हो, इमे चघ के आ गे। धिक्कार हे महाराज, ये लाश ह बुड़ जाती, प्राण निकल जाती, अतका भरे पूरम ते हम, है नी? ये हाड़ मांस के पुतला म आसक्त हो गे, एक रात मोला त्यागे ल नी सके, धिक्कार हे। कपाट तो लगे रिहिस, कति लाय, वाह, ते तो डोर बांध दे रहे, कथे, जाके देखथे तो सांप ह लहुट गे रहय एती। गुदे रतना चाब दिही, कथे, तैला झूले त नी चाबी सजा रहा तोला। कइसे? अइसे किहिस गा, धिक्कार हे तोला। ये हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गे महाराज, एक रात बर त्यागे नी सके। मैं तो जीवन भर बर तोरे सेवा करे बर बने हूँ, तोर सन विवाह हो गे, अब एक रात बर ब्राह्मण घर जनम धरे, वेद पुराण के प्रवक्ता हो, है नी, संत महात्मा के संगत में रहे, अउ अतका पन आसक्त हो, अइसे किहिस, धिक्कारिस नहीं, ते रो डारिस गा तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रतना, ते मोर गुरु बन गे वो, अब दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करहूं किहिस। उसने किहिस तब तो रतना वाली रो डारिस गा। हाँ प्रभु, एक नारी के समझौता ल ते गुरु मान दे, मोला गुरु पद दे दे, है नी? हाँ, आज ते वैराग्य साधन करबे त मोरो जीवन, हाँ, सफल हो जाही। अइसे कहिके रतना वाली उही आधा रात के ओला भिक्षा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भिक्षा दिस अउ आधा रात के उही यमुना नदी के तीरे तीर कांसीपुरी बर चले लगे। कोन हा? तुलसीदास महाराज। दगा, है नी? तुलसीदास चले जाथे कांसीपुरी बा, यमुना के तीर में गोकुल गाँव। यमुना के तीर में गोकुल गाँव में। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल गाँव में। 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 बोलो दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास चले लगे, चलते चलते रात बीतथे, बिहनिया के बेरा कांसीपुरी पहुंचे लगे। चिरई मन कलोर करत हे दादा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाओ मोला दरस दिखा। आ जाओ। जाही। उही दिन ले तुलसीदास महाराज वैराग्य साधन करिस, कांसीपुरी म अस्सी घाट में निवास करे हे। शिव जी एक दिन सपना दे लग गे, तुलसीदास, हाँ, रामचरित मानस के रचना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अब ओत कहाँ सकूं महाराज? शिव जी कथे ले मैं सहायता करहूं भाई, है नी? तुलसीदास महाराज, हाँ, शिव जी बतात जाय तेला, हाँ, उल्लेख करत हे, लिखत जात हे गा। 2 साल 26 दिन, हाँ, में रामचरित मानस तैयार हो गे। अउ रामचरित मानस ला लिखिस ना, त बड़े-बड़े पंडित मन आ गे, "अरे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा हे, वेद पुराण के पावर जादा हे," अइसे कहा। तब मैं थोरे कहत भैया, मैं लिखे हूं तेकर, नहीं, परीक्षा लेंगे। त कहाँ परीक्षा लेबो? चलो विश्वनाथ मंदिर में, सब ले तरी में ला राखी रामायण ला, ओकर बाद वेद पुराण ग्रंथ सब रखत जात। अउ सब ले ऊपर में जे रही ना, हाँ, त समझ जाओ ओकरे सहमति हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताला जल दिन, कुची ल अपने मन धर लीन। अब बिहनिया ताला खोल के देखथे, ते सब ले ऊपर में रामायण हे अउ शिव जी दस्तखत कर दे रहा, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो आरती में गाथा, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। ये सब ले तरी में रही ते ऊपर में चल दी दादा। ते भागवत करवा ले, गीता पढ़वा ले, गरुड़ पुराण करवा ले, वेद के, हाँ, साम वेद, अथर्ववेद, है नी? अथर्ववेद, चारों वेद ल पढ़ा ले, अब एक धार रामायण करवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो प्रवक्ता बने होना चाहिए भाई, दरभा मंधवा कर झन पढ़ा दे। आजकल रामायण गांव-गांव होत, लेकिन असर काबर नहीं होय? बात समझ आत हे? गांव-गांव रामायण होत हे, कई पार्टी आही, कइसे? हाँ, पार्टी मन बने हे, सब्बो पार्टी बने-बने आगे, त आखिरी दिन वो संचालक अउ गांव वाला मन बिगड़ गे। आखिरी दिन आज समापन हे कहिके, समापन के जो हम देखबे नहीं, त होली तिहार ह फेल हे, मैं बता देत। ओकरे सेती अब रामायण में तोर पाँव परत हँव दादा, समापन में मत बलाहू मोला। है नी, रामायण करवात हस अउ दुर्गति होत हस, का मतलब हे? है नी? तिही स्वागत करे ला आत हस, तेकरे लार टपकत हे। चार दिन ले रामायण सुने, तेकर रस ल सब ल भुला गे, अउ मउहा रस में भुलाए त रामायण पढ़े से कोनो मतलब हे? एकरे सेती, है नी, असर नहीं होथे आदमी ला। हाँ, कलयुग में अब्बड़ धर्म काम होथे, जगह-जगह रामायण, गांव-गांव रामायण, छट्ठी में रामायण, बर बिहाव में रामायण, उद्घाटन में रामायण, मरनी हरनी में रामायण, है नी? लेकिन सुधरत काबर नहीं? वो बोलैया में ठिकाना नहीं हे, तब सुनैया में का ठिकाना रही? त ये ला कम से कम हल्का मत मानो, है नी? भले छोटे लागथे, लेकिन वेद पुराण के सबके रस एमे भरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, सबके रस एमे हे। तो अइसे पार्टी ल बला जेमे अवगुण मत रहा, है नी? अब वो मन मउहा ल पी के लछियाथे, अतका बड़ ये कलयुग में ही तो भगवान के शरीर हे, त कहाँ का पेश होना हे, तहू ल ज्ञान नहीं हे। तब अइसन से सुनबे तहू म असर नहीं होय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो कम से कम कथा श्रवण करत हो, है नी, तब ठीक ठाक हो। हाँ, कम से कम एकर मर्यादा ल जाने, तब वो मर्यादा पुरुषोत्तम के कथा ल समझही। अब बोलबे तेला वजह नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर तुलसीदास महाराज 2 साल 26 दिन में रामचरित मानस के तैयारी कर दी, है नी? अउ अस्सी घाट में निवास करे हे। हाँ, एक दिन, हाँ, ओकर कर प्रेत आगे गा, सुते रहिस तेकर कर, सुते रहिस तेकर कर प्रेत आगे। तुलसीदास करत सुते हे तेला। तुलसीदास कथे, "ते कोन अस बबा?" कथे, "मैं प्रेत हों।" "त काबर आय?" "मांग वरदान, तोल वरदान दे बर आय।" "त मैं तो तोर पूजा पाठ कहींच नी करे हों गा, न अगरबत्ती जलाय, न दिया, न गुलाल, न बंदन, न नरिहर, न कहींच नी।" "वाह, कइसे नी करे पूजा? बही जात त पानी बांचे, ते नी रुको हस रे।" अइसे किहिस। "कहाँ?" "बोइर पेड़ में।" "त उकर रथ?" "हव, मैं रथों बेटा, अउ तोर मन में दया हे, वो कहीं पानी होय, ये बोइर ह बांच जाय कहिके रुकोय हस ना, चाहे अशुद्ध पानी होय, तोर मन में दया हे बेटा, अउ दया करे, एकरे सेती मैं प्रसन्न हों रे।" 31 दिन ले रुकोय रहाय, 31 दिन ले बोइर पेड़ में पानी, वो प्रेत प्रकट होगे, "मांग वरदान, धन दौलत देंव, महल अटारी बना देंव।" उही झंझट ला छोड़ के साधु बने। कइसे? हाँ, अउ आजकल के साधु मन कर प्रकट हो जाही उसने ता। "का चाहिए बोल?" कही, त "सबले पहिली मोला बोलेरो दे" कही। "हाँ, ये गाँव, वो गाँव जाऊँ" कही के। आजकल तो सब उसने फंस गे गा, एकरे सेती जीवन में, हाँ, संकट आत। साधु अस त फेर साधु असन रह, उही चीज बस ला छोड़ के ते साधु बने, अउ उही में फेर मोहा गे, त फेर का मतलब? कइसे? साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना दो। कइसे? अभी जेल भोगत साधु मन देखत हस नी? रपोटे वाला हे या जरहा मन। हव। ये 50 एकड़ के जोतनदार कर, तेकर कर नहीं हे, त वो कहींच नहीं हे, तेकर कर भरे हे उसने। त वो सब रपोटे वाला हे, वो उही माया म झपाय, त फेर साधु बने से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पक्का साधु कबे ना शंकर जी, कहीं दिखथे ओकर करा? एको किलो सोना चघा हे का कथे? कहींच नहीं, पानी नान रुको, हो सकथे बेल डारा ला, वो पार अउ कोई जरूरत नहीं। अउ वो पार चढ़ाबे तोर खुशी, नरियर वरियर लेगबे ते। पानी ल चढ़ात हस बस, कोई चीज के ओला भूख हे? हर चीज सस्ता में प्रकृति से जियत हे वो। जादा छे त चिटक राख ल नान अउ चढ़ा, राख ल चुपर दे, हे नी? हाँ, जादा छे त फुरहर के फूल ल नान, पइसा मिलथे, फोकट में मिलथे, घुरुवा मन में जागे रथे। तग पई पई पानी हिती कर जाग दे। बेल डारा, ओला उरारा, ओला चढ़ा दे। सब देवता सस्ता देवता। हाँ, पूजा सस्ता हे, लेकिन अतका वजन हे ओहा। भोला के भोला हे, अउ कहीं घुसिया गे त फेर गोला गिरे हे दादा। कोनो नइ संभाले सकस ओला। अउ वो नाचथे तेमे धरती भसक जथे। तांडव नृत्य हे। धूम तना ना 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 करिस नी, सब देवता हाथ जोड़थे, ते पहला नंबर के डांसर हस महाराज। अउ तोर असन कोई नाचेच नहीं कहा। काबर? वो नाचिस त एको झन नहीं रबे त काला पहला दूसरा ल जान देते हे, तिहीच नहीं रबे त। त शिव जी, ओ, हे नी, नटराज के फोटो राखथन ते काय? डांसर म सबू तो शंकर जी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे तुलसीदास। हाँ, ल कहे लगे का चाहिए? त मोला एके वरदान दे, मोला राम से मिला दे। ओ भूत ह कथे, मिही नहीं देखे हंव, तोला काला देखाहूं? त उही वरदान देबे दे, त एके झन देखा सकथे ददा, कोन? अरे गदा वाला जी, त गदा वाला त अब्बड़ देवता हे। अरे पूछी हे ओका, त पूछी त कई झन के हे। अरे डोंगरी ल उठाई ते, अइसे किहिस गा। बजरंग बली, अब भगई भागिस ददा ओ भूत हा। नाव ले, तगा, हे नी? भूत पिचास निकट नहीं आवे, भूत पिचास निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा, संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरै हनुमत बल बीरा, सुमरै हनुमत बल बीरा। जो सुमरै हनुमत बल बीरा, जो सुमरै हनुमत बल बीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी नीलगिरी पर्वत में हे, अब ओकरे शरण में जाबे तब तो राम के दर्शन हो जाही भैया। त हनुमान जी कहाँ मिलही? कथे जेकर कथा होथे तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास एक जगह कथा होत रहय, पहुंचिस गा, त सबले पहिली एक झन कोढ़ी बीमारी वाला आके बइठे रहय, ओकर डहर कोनो नइ जाय, झन जाव रे, ढनन ढनन बस्सात तेती जाबे, अइसे कहे। त हे नी? नइ जाय कोनो, सब झन चल दे, पंडित चल दे, त आखिरी में उठे अउ जाय, ये थोरे भगवान होही, घउहा हा कहा। पहिली दिन तुलसीदास नहा खोर के पहिली जहूं किहिस गा, ओकर पहिली आके घउहा अउ बइठ गे रहय। ये कतका जुआन आ जाथे ददा कहा। सब झन, हे नी, वो कथा ल थोरे सुने, उला देखे, कहाँ लाय होही दई। हे नी, तुलसीदास घलोक ओला देखत हे, अउ घउहा रहय ते केवल कथा म ध्यान हे ओकर, दूसरा से कोई मतलब नहीं। सब झन गिन, आरती पूजा होगे, महाराज घलोक चल दिस, तुलसीदास बइठेच हे, वहू बइठेच हे, वो ओला जही कहाथे, वो ओला जही कहाथे। हे नी, तुलसीदास उठिस, तब ये उठे ल धरिस, तहन गोड़ ल धरिस होगा, मोला मत छी भैया, मैं कोढ़ी होहे तहू ल हो जाही, नी छीहूं त हो जाही महाराज। मैं नी छीहूं त मोला बीमारी हो जाही, मोला दर्शन दे, तब तो हनुमान जी प्रगट होगे। अब मोला राम से मिलना हे, त एक काम कर, हे नी, चित्रकूट जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे भगवान के दर्शन होही, त चित्रकूट में चंदन घिसत हे, नान नान लइका बन के आइस गा। हाँ, भगवान ह, बाबा, चंदन ला लगा ले, लगा ले, किहिस गा। लगइन अउ चलते चलिस। हनुमान जी कथे, "आय रे जी," भगवान ह कथे, "कहाँ आही? दिन भर उहाँ बइठे रहे हों ते ह, त कोन्होच नइ आइन।" अब नान नान दू झन लइका, "अरे उही तो भगवान हे, का धनुष धर के आही तिही हरे भगवान?" अइसे किहिस गा। अब काली फेर आही देखबे किही त वो नान नान लइका आही कहाथे, आज जवान बन के आगे भगवान। हे नी, "बाबा चंदन लगाए बर भुला ले, लगा ले।" कथे, "ले लगा ले भई," कहिस लगाथे। वो लइका मन ल देखाथे, काली आइन कि मन भगवान हे कही। जवान बन के आहे भगवान, अउ चंदन ल लगात रहय, हनुमान जी कथे, "फेर ठगा जही ददा," कहिके तोता बन गे हनुमान जी, मिट्ठू। अब मिट्ठू बन के बोले लग गे, "चित्रकूट के घाट में अउ भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर।" अइसे किहिस नी, तब तुलसीदास कथे, बस इच हरे भगवान, टप ले गोड़ ल धरिस, प्रभु तोरे दर्शन करे बर इहां आए हों, काली तो नइ पहचान सकेंव, लेकिन आज तो तोर चरण ल छोड़बे नइ करंव, दर्शन तो मोला दे। त राम, लक्ष्मण, सीता जी तीनों प्रगट होगे काकर कर? तुलसीदास कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तु मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता। आज मोर जीवन सफल होगे महाराज। संत मन केहे रिहिन हे, तु मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकरे सेती तोर नाम तुलसीदास होही। आज मोर नाम ह सफल होइस प्रभु, कहिके प्रणाम करे लग गे। हनुमान जी आशीर्वाद दीस कि जा, जब तक वो ग्रंथ रही तब तक तोर नाम रही, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंकर जी ल कथे, भोलेनाथ, मोर बानी ल सफल कर दे वो, मैं गंगा ल चैलेंज दे रहे, मैं ऐसे गंगा प्रगट कर दूहूं गंगा, कि दुनिया में तेरा नाम ले होगा। नानमुन बात, ते दोनों गंगा शंकर जी से प्रदान होत हे, है नी? हाँ, वो गंगा शंकर जी के जटा से निकले हे, अब ये गंगा शंकर जी के हृदय से निकले। रचि महेश निज मानस राखा, वो हृदय में रचना करके राखे रहिसे। कइसे? ते रामचरित मानस ला हमला देवइया कोन हे वो? कोन दिस एला? रमेश्वरी हे? कोन हे उसने कथे ते? पार्वती मैया। पार्वती गंगा ल चैलेंज नहीं देतिस त ये रामचरित मानस मिलतिस नहीं। शिव जी अपन हृदय के बात ल बतातिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस ल देवइया पार्वती मैया हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की।